देख ले, सारा दूध काढ़ दिया। इब इस पर के मलाई आवेगी? लिकड़ना था माल, वो लिकड़ लिया। बेरा ना किसी सै। देख आगे खड़ी सै के? भाई रोए, रो दूं तेरे भाइयां नै। ए बेकार है, ये मेरे मुंह लाग्गै जाके नै। शर्म आवै थोड़ी बहुत। तो सवेर पहला गाल क्यों दे सै? परे नै खड़ी हो जा रे। के खड़ी हो जा? काढ़ दिया सारा दूध, ऊपर ऊपर की सारी मलाई लिकड़ गई। इब देखूंगी, तड़कै घी क्यां में लिकड़ेगा। नाश करण पै लाग रही है हरामजादी, नाश करण पै। तो फिर तू भी समझा दे। तू समझ ले पहले। ये है ना, ये चलत्र मचाणे छोड़ दे। देख लिया कर पहले दीदियां का कुण खड़्या और कुण ना खड़्या। बिंदोले ल्याया सूं, चढ़ा दूंगा इब। चढ़ा दूंगा। फिर न्यू कहेगी, चढ़ा देता, मेरी तो अर्थी बंधै है इब। फिर न्यू कहेगी सारे काम मेरे सीम दिए। रहण दे, जा कर ले। काल है ना, काल प्रेस तै उस छोरे की पैंट फूक दी, रोटी पोण लागी, फोन आ गया तो रोटी फूक दी। तू न्यू बता दे, इस घर में किमे छोड़ेगी कि ना छोड़े, हैं? मेरा कर दिया कति दिमाग खराब, मैं हो ली कति दुखी। कति इसनै न्यू कह दे अक याड़ै तै लिकड़ जा, अर ना तो न्यू बता दे कुण से जन्म का बदला लेण आई है। तू रो ना, तू उसनै कह सै, वा बहू तन्नै कह सै, दोनों जणी ओपरा तली होई रहो हो। अरे आराम तै भी बतला लिया करो। बासा तो वो तन्नै भी है, पर तू कहता कोन्या। वो कह्या करै ना, कोई तो कह कह अर कोई बिना कहे, अपणा काम तो सारे काढ़े हैं। मैं तो न्यू सोचूं हूँ, इन बालकां का तो घर सै, किमे करेंगे वो कर लेंदे, क्यों खामखा पापड़ पेले है? मेरे गेला घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै। फालतू बकवास मैं करूँ हूँ? तो कौन करे है? बकवास तू करण लाग रही रेखा, इतनी छोटी छोटी बात घर नै बताने की क्या जरूरत थी यार? छोटी सी बात है ना, मैं भी या ए बात कहूँ थी। तेरी माँ नै घर सर पै ठा राख्या सै तड़क्यां का, दूध तो के लिकड़ गया। अरे हो ली थी, जा ली थी यार, हो ली खत्म बात। ये वो इतनी छोटी बात नै लेके उरै भाज्या होगा। तेरी माँ खत्म होण दे बात नै, तड़क्यां की ताने मारण लाग रही सै। दूध काढ़ दिया, नाश कर दिया, घर बसाणा ना आंदा, इतनी ना सुणी जा मेरे तै। तो यार माँ है वा, छोटी मोटी बात कह दे ना तो तू भी नीची खींच सके बात नै। तो हम गरीब सां, इसका मतलब न्यू कोन्या अक न्यू पीसोगे हमनै तम। मन्नै तो बता दिया अपणे भाई तै। गरीब वाली कौन सी बात होगी रेखा, तेरा मेरे गेल ब्याह हो गया तो तू और मैं एक ए तो हाँ यार। तो मानदे तो कोनी तेरी माँ, तेरी माँ तो न्यू कहवै ना तन्नै म्हारे घर का नाश कर दिया, और नाश कर दिया ना तो या बात का फैसला मेरा भाई करेगा आके। तो यार देख ले इब, हैं? और कोई ना थ्याया, इब छोरा पकड़ लिया, ये काम सै इसके। करड़े काम हो गया भाई, झ्यां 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 झ्यां, सारा दिन मेरा कुकर लिकड़ेगा। कुकर लिकड़ेगा, अगली नै शांति मिला है इन कामां में। रेखा, तू इसनै अपणा घर नहीं मान रही, माँ का एकली का घर है यार। मानण दे जब मानूं ना अपणा घर, या तो न्यू सोचै अक मेरा ए घर सै। मैं भी तेरी की तरियां आ रही हूँ, मैं पैदा ना हो रही आड़ै। ढूंढ बसाण के लुगाई में सौ तरीके हो हैं, तेरे में एक भी कोन्या। अर के अपणे भाई की धौंस दिखाया करे तू, हैं? तो मेरा बुला ले। आओगा मेरा भाई तै? हाँ, बुला ले। आओगा। के एसडीएम आओगा? अरे, एसडीएम मेरा तो। इतनी क्यों बोल रहा है? तेरा भाई आओगा तो आ जाओ, घर पड़्या। अरे क्यों खामखा गाम नै तमाशा दिखाओ सो? बाबू, घणा रांड का गुलाम ना बण्या कर, अपणी रांडी नै समझा ले, के कहण लाग बाबू, चार माणस सां। लखण सैं इसके। चार माणस सां बाबू, देख कितना बढ़िया तमाशा करा सवेरे पहली। ना। आंदी कोन्या, क्यों? थोड़ा दूध तो लिकड़्या होगा, इसा के पट मेली उतर गई? अर वो पैंट फूक दी छोरे की। हाँ, तो फिर तेरी तो जरा सी लगा, अपणे घर तै ल्यांती हार होगी के तू, हैं? देख, मैं कहूँ थी ना, गरीब सां। नहीं। जा दिखा या। देख। अरे इसका कचा किम्मी रो ल्यो। नहीं, छोरी अपणे घरां जा है, अपणे धणी के लत्ते ले आवै है कि ना ल्यांती? हैं? इसी भूंडी लेऊ देऊ पैंट बुशर्ट घाल दे इसकी माँ रांड, इन्हें शर्म नहीं आती? माँ, ये लेण देण वाली बात ना करे। हम फिर भी किम्मे ना कहते। तो माँ, बात लेण देण की है, सारी लेण देण की है, ज्यादा ताने तेरे करती। पूंछड़ा कतरवा ले, सै लेण देण की, ले तो बात करे। ठीक है, अर तन्नै जाणा है ना, 14 बज जा सका और राह पड़्या, और वो गेट रहा। कितना ना जाऊं, मेरा भाई आड़ै सारा समाधान करके जाओगा। मैं ये बात के लगे भाई की धमकी दिया करे, डरूं मैं इसके भाई से? तू बड्डी है। ससन है, तो अब चलाओगा क्या इसका भाई? अरे फिर तू ही बोल बाली रह जा, ए बेटी, तू कर ले काम। छोरे का घर नहीं बसा सकती ना, मैं उसनै लुगाई नहीं मान्या करती, बस बात खत्म। तू बसण दे कोन्या, ठीक है, मैं तो बसाणा चाहूँ, तू कोनी बसण दे रही। तेरा कोनी सुहाण हो रही, किसका घर बस जा, देख ले तेरी माँ रांड नहीं बे। रेखा, एक कान तै सुणा, दूसरा तै काढ दे यार। क्यों? तेरी माँ कोनी समझा जांदी तेरे पे, मेरे ते कहण लाग रहा तू। अर देख ले, ये होया करे रांड के गुलाम, क्यूकर पाछे पाछे चला गया। अर तू मेरी एक नहीं मानता। ओ मेरी माँ, देख, हाथ जोड़ दिए मैंने तेरे आगे, 10 बज रहे हैं, इब ती रोटी तो पो के खुआई नहीं जा तेरे पे, सवेरे की फोन में लाग रही है, जाऊँ मैं तो ड्यूटी पे। हाँ जा, मन्नै ठेका ना ठा राख्या, मेरे लेवा माँ की रोटी पो के खवाऊं मैं तन्नै। हाँ तो जिस तरह रह जाना उस तरह रह ले रेखा। हाँ तो रह लूंगी। देख्या है ना इसा बेकार माणस, शर्म कोनी आंदी, इन्हें तो ढूंढ बसाणा है कोन्या, तेरा बाबू बाबू ने बसाणा ढूंढ तो। माँ, इतनी बड्डी बात कोनी, खामखा ही छोटी ही बात का बवाल बनाण लाग रहे हो तम। नाट जा तेरे बेटे नै, कड़ै वो पट्ठे नै बाहण लाग रहा है। बेटी, जै आज ना गया ना हरीश, तो उस लुगाई के और पाँव हो जांगे, घणी दुखी लाग जाएगी मेरी बेटी नै करण। न्यू सोचेगी इसका बाप कोन्या। माँ, भाड़ा दे ल्या मन्नै। अरे भाई, भाड़ा मेरे धोरै तो कोन्या, रीना पै ले ले। मेरे धोरै कड़ै गिन्नी है माँ, 10 दिन पहले भी जा रहा था तू उड़ै, रोज रोज नहीं जाया करदे छोरी कै। मैं बताऊं, फालतू ना बोले तू, न्यू तो जीणे कोनी देंगे, कौन सा तुक सै बता, रोज की रोज लड़ाई करण का। तो बात के है, दूध लिकड़ गया उसके ऊपर फोन कर दिया घरां ठा के, बता। तू ना जाणती उसनै, पूरी तारा पछीनी सै वा लुगाई। अर तन्नै लागै सै छोटी छोटी बात ये, जै इब नी धमकाए, इब नी डांटे, जीणा हराम कर देंगे उसका। मेरा तो समझाण का फर्ज था, ना मानते ना तो जा, सै बाहण तेरी वा। तेरी भी किमे लागदी होगी, माड़ी मोटी कुआं मेरी भी ले लिया करे। अरे दो कासण होंगे, खुड़क के जाया करें, न्यू थोड़ी मेरे घर के खड़े रहे हैं। तेरी मेरी कितनी बार लड़ाई होवे बता। बेटी, अपना दूसरा मामला है। करदा तन्नै। और उनका दूसरा है, वो माणस और ढाळ के हैं, बसाण आळे कोन्या वे। समझ समझ का फर्क सै पर माँ, लड़ाई तो तेरी बेटे की और मेरी भी होवे है, पर हम इसनै इतनी बड़ी ना बनाते जितनी वा रेखा बना दे है। मैं बताऊं, घणी समझदारी की बात ना करे, मैं जाणू सूं मौसी नै, भली कोन्या वा। ठीक सै तो जाया फिर। तो हाँ, चल्या जाऊंगा, भाड़ा दे दे जा। भाड़ा ल्या दे, जणू देंदा हो रहा मन्नै। पर बेटा, दबण की कती जरूरत नहीं है, आच्छी आच्छी सुणा के आइए। एसपी तै कोन दबूं, वो तो मेरा आगे सौदा है केस है उनका। अरे सुसरा क्या नाम का बण रह्या, पौआ जोड़ माणस है, उस लुगाई के मुंह तै मना आवै सै, वो जाई रोया। कती ना डरती वा लुगाई किसे तै भी। वा न्यू मानै सै सारा घर तेरी मुट्ठी में होणा चाहिए। ले। अरे 100 रुपया में के जाऊंगा मैं? 25 रुपये लागेंगे फिर, 25 जाणगे, 25 आणगे, 50 तो बच जाएंगे, मूंगफली ले जाइए। तू वो कर, 500 का और ल्या, उनके दूध के और मारूंगा माथा में। क्यों खामखां अपनी बेइज्जती करवाई? दूध की तो बात सै, दूध तो लिकड़या था। न्यू नीचा नहीं दिखाया करते किसे नै। अरे बात नै खत्म करया करें, तम दोनों तो बढ़ाण लाग रहे हो। अरे तो हिसाब से खत्म करांगे बात नै, अपनी बात नै ऊपर रखांगे जिब खत्म करांगे। क्या का हिसाब? सही बात है। 500 रुपये की और यात्रा करवा देगा तू। बता दे का होगा दूध के रुपये, कोई ना पूछो रुपये रुपये नै। और मैं तन्नै कहूँ, तीसरे दिन ना जाया कर पूंजड़ा ठा कै नै, भाड़ा किराया भी लागे, फ्री में ना जांता। रीना, घर में बड़ कै बेटी कोई ना देखदा, वे घणी परेशान ज्यां तै राखैं, न्यू सोचां गरीब की बेटी सै, अर गोडियां तले दे ल्यो। और खड़े ना दिखांगे ना, जमा जीणा हराम कर देंगे छोरी का। सही कहे बेटा। हाँ तो जा फेर, दूध दाध का के हो रहा है बता। तू पीसे ल्या दे। अरे ल्या दे, सुण भी लिया कर किसे की, दे के कोनी आऊं, एक बार दिखा दिखा दूंगा, उल्टे घाल लूंगा अपने। ठीक है या बात तो, उन पर पूरा असर पड़ेगा अगर रुपये लेके आ रहा सै। हम क्यों तो पतला मुत्ता सां। ए दे दे बेटी, ये 500 रुपये तो मांगै है, डर रही होगी सै तो तू। धरे तो रखे सै। उल्टे ल्या के दे दिए और बता दिए, कदे नाश करवा दे इनका भी। वा नीलम आई थी, हाथां के पायां के बाल पाड़े थे उसके, जब 500 रुपये दे के गई है, उल्टे ल्या के दे दिए। क्यों जी देण नो रहा करे 200-400 खातर है? ए बेटी, इब कोई और आ जाएगी, उसके पाड़ दिए, फेर हो जाएंगे तेरे धोरै 500 रुपये। हाँ, वो फ्री में ना पाटते, लाणा पड़े पहले पाड़न का सामान उनका। तो हाथ का काम सै, तेरा हाथ की कारीगर सै तू, पीसा तो तेरा हाथ का मैल सै बावली। दिखाणे दिखाणे तै मांगे है ना तन्नै। आगे की ना बताओ, मन्नै बेरा सै कुकर हैंडल करना उड़ जाएगा सारा अपने घर में क्यों कलेश बाड़ो सो? और छोरे, जरूरत नहीं है कुछ भी लेके जाण की। खुआऊं ना केले और मूंगफली। हाँ रिश्तेदार, कित सै? हेलो। ड्यूटी पै लियो। ड्यूटी नै छोड़ दे और मैं आण लाग रहा हूँ, घरां आ जा। मैं उनको हूँ, मैं घर तै आया जब सारी सेटलमेंट कराया था, घरां हो जाया करे है। के करेगा तू आके नै? तेरे पे कोनी हो किसी प्रकार की भी कोई सेटलमेंट है, आज ती होई हो तो आगे होवे। ठीक है, मैं बैठ लिया बस में, तन्नै आणा पड़ेगा। खामखा दुखी होगा हरीश, जाड्डा पे तो अपने घरां चला जा। किमे बड़ी बात कोनी थी, मेरी माँ ने भी कह दी, रेखा ने भी समझा दी है, दोनों अपना बढ़िया तरीके तै रहण लाग रहे हैं, किमे बात कोन्या। ना, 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 तेरे ना की बड़ी बात कोनी होगी, म्हारे ना की तो घणी बड़ी बात सै। समझ में आई बात है? ये मतलब छुट्टी लेके आना पड़ेगा। हाँ, तो फिर लिया छुट्टी। राजा रिश्तेदार, बता दी बात तेरे ती, हाँ, आज तोड़ होगा इस बात का। को दुख सै तीसरे दिन ले हर छोरी नै किमे न्यू अनाथ मान रहे हो थाम तो, अगर इसका आगे पाछे किमे सै कोनी, थामे रहोगे इसका मतलब है। बस, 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 मैं आके बात करूँ। हाँ, आ जा। बेरा नी बाड़ नै भी कौन हटा गया। नू नी एक बार डांगर सारे गेहूं नै खा जाएंगे। कित हांडै है, आ जा नै एक बार, या पकड़ा एक बार। पकड़ाऊं हूँ। देखिए, बता के टेम हो रहा, कोड बे की कही थी छोरी तै रोटियां की। उननै भी घर का काम हो गया होगा किमे, वा कुण सी अलगी बैठी होगी घर, हाँ। फिर नू तो दिखदा होगा, खेत में जा रहे, खेत क्यां की रोटी तो टाइम पै होंदी होंगी। टाइम पर तो होया ही करें। अरे मेरे तो न्यू नहीं समझ में आंदी, इसने राख किस सुख में रहे हो। ले जवानी पहर में विधवा होगी, तई ब्याणी भी होगी बावड़ के, अगर आए पांच ईंट धरवाओगे उसकी, तन्ने बोलूं हूँ, देख सुणता होता है। किसे दिन भाजगी ना तो सारा गाम में धू धू हो जाएगी, मुंह दिखाण जोगा नहीं रहोगा किते। ढंग तै भी बोल लिया करे, बटोड़े मुंह में तै गोसे लिकड़े। अच्छा, मेरे मुंह में तो गोसे लिकड़े हैं, तन्ने कोन्या दिखता? रे कोए ढंग का मिलेगा जब तो करांगे रिश्ता, अक न्यूए गाड़ दां किसे के। अच्छा, ढंग का कुंवारा छोरा ना मिला इब, इब तो किसे के बालक ए पालने पड़ेंगे। कुंवारे की बात कोनी आंदी, बालक भी पालने आला इसा तो हो, अक बा शराबी ना हो और कबाबी ना हो, सुख तै राख ले इन्ने। हाँ, तू तो इब देख लिए लाखां में एक, हीरा ना मिले। फिर वो धका दे इन्ने किते। ढंग सर का कोई देखेगा ना, तो अगले भी घर बसाण आली ए लेवेंगे ढंग सर की। तेरी बेबे के लक्षण देख ले ना, कोए ढाण की रोटी की कह के आई थी मैं, इतनी रोटी नहीं आली खेत में। और देख लिए घर का भी न्यू का न्यू पड़्या पाओगा सारा। तन्ने मेरी गेल्या अगन के फली फोड़ दी? एक टंकी कही थी वा कोठड़े धोरै, अक बा उड़ै भीतर धर आइयो ने, उड़ै धरी है वा। आए। हाँ भाई। ये रोटी मैं ना ले आऊँ है? भाई, भाभी कह के आई थी, अक रोटी ले आइए खेत में। मैं तो सारा काम करके आई हूँ। हाँ, तो काम करके आई है, तो फिर रोटी आला तो मैं कर दूँ है। भाई, तू घर आए ना था, मैं क्यूकर, भाभी कह के आई थी। कावड़ लेण जा रहा था मैं, इतनी हाण मैं घर आए ना था, 2 मिनट में घर आए आऊँ है। इसी इनकी कोख ना बाजती, के कमेर कर दिए, एक यो स्प्रे मारना था। बाबू भी खेत में, भाई भी खेत में, भाभी भी खेत में, तू भी खेत में, मैं भी खेत में, घर आ रे, को बड़ के लिकड़ ग्या था। गेट बंद करके आ रही हूँ भाई, भाभी कह के आई थी, जा। हाँ, भाभी कह के आई थी, भाई, भाभी कह के आई थी। ये तो बोलण का लक्षण भी सीख ले। ये तो ब्याहणी भी हमने, हैं? 20 काम निपटाने हैं, पर छोरी तेरा पाए घणा लिकड़ रहा है। अरे संजय। हाँ। बेटा, तेरे ताई न्यू कही थी अक वा चाबी ले आइए। अरे या छोरी देख, रोटी ले, इतने शर्म नहीं आती? तो इसने न्यू तो समझाण लग रहा था, बेबे रोटी मैं ले आऊँ है, अर चाबी तो उड़ै ही धरी थी ईंट नीचे। और तू घर का था जब? अब दिमाग तै लिकड़ गई होगी। तेरे दिमाग में बेरा नहीं के भरया रहा है। तू न्यू क्या न कर ले, उन तो रोटी दे दी और कोठड़े नीचे चाबी है, ना ईंट नीचे, हम घरां जा, चाले। मेरी बात सुने, कक्खा देख लिया कर को। थारी कोई गलती कोनी मौसी, सारी गलती है मेरी बाहण की। और ऊपर तै गलती कर दी हमने। नू सोच लिया ले नौकरी आला है, ब्याह द्यो। पर के बेरा था इतनी माड़ी नीत सै। आए मौसी, छोटी छोटी बातां पर लड़ो हो। कदे प्रेस के ऊपर रोला कर लियो, कदे बुहारी काढण पे, कदे थारा दूध लिकड़ जा सै, कदे थारा साग में नूण मिर्च कम हो जा सै। बस लेण दो मेरी बेबे ने। तेरी बेबे का कोई कसूर कोन्या, सारा म्हारा है। हमने न्यू सोची थी, अरे गरीब घर की आओगी अर घर बसावेगी, पर तेरी बेबे के चलत्तर है ना भाई, घर बसाण की तो छोड़, इसके तो ऊँ राखण के भी कोन्या। असली बात तो या सै कि गरीब घर की सै, इन्हें रगड़ दो। रगड़ दो। बेटा, इसी बात ना या रगड़ाई में आवे के, हैं? तू न्यू बता, तू उड़ै ठा के आ गया, तने एक बार भी न्यू सोची, अक गलती मेरी बाहण की भी हो सके है। क्यों गलती जमात? गलती सै कोनी, क्यूकर मान ल्यूं मैं, बता। हाँ। तू क्यों मानेगा? छाती पे जोर रहा है, गलती तो वो बतावेगा और वो ही मानेगा। ना। इनके धोरै थी मैं, 20 साल तै इनके धोरै थी। नाण ना खाण ना नंगड़ा के। हाँ। बता क्यों बोलेगी? डट जा तू, डट जा। नंगड़ तो थाम समार से बड्डे, जो म्हारे ऊपर राज टेक रहे हो। तो किधर जा रहा है? फिर? तू बता, खागा हमने मुंह में घाल लगा के। देख लिया मौसा इब। अरे बेटा, मत ना, तेरी बेबे ने समझा दे और हम कोन्या रोला राला करां। तू मेरी मौसी ने समझा ले ना। समझ रही है मौसी ते। या भी समझ जाएगी। न्यू बता, मौसी के हाथे में कट्टा है। तन्ने शर्म आनी चाहिए। के दूध और के दूध की बात है? तू ना रे। अरे गलती तो मान ल्यो, हो जाया करे गलती, सब तो हो जावे, पर अपनी गलती ना गलती मान्या करे। आ ले आई हरीश। अरे तू क्या था आ गया? के आप तो आया सै, मन्ने बुलाया फोन करके ने। कमा के खा लेण दोगे के छोरे ने? हैं? इसके तो रगड़ रोज के रहेंगे, रोज थारे मुकदमे रहेंगे। इसने क्यों ना जीण देते तम? हम जीवां सां के ढंग तै, म्हारा घर ना काम कोनी, 30 किलोमीटर तक पां ठा के आ रहा सूं, कदे नुए मानदी हो। हरीश, जो बात होगी ना, उन्हें छोड़ो यार। छोटी छोटी बातां रोज की रोज नु कितनी की बड्डी बना ल्यो। तन्ने लागे छोटी बात है, मौसी ने कितनी बड़ी बात बना रखी सै। 3 किलो डोके टेक रही हारा में, और छोरी तड़न ना हो रही, कौन सा तुक सै यो? ठीक सै हरीश, हो जा इब तू भी शांत। इन सब की तरफ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। आगे तेरी बेबे ने कोई किमे नहीं कहेगा। कहोगे क्यूकर, इसे म्हारे जमा धरती में हाथ ना टिक रे। अतरा 3 किलो दूध होगा मौसी, ले डबल के पीसे ले तेरे। ठीक है। हाँ, घणा तो ना सेठ सै ना, ले फिर दे। कोई बात कोनी, इतनी बात हो ली जा ली सै, आगे हम एक नहीं सुणांगे, बता दिए बात है। तो बेटा कौन सा किमे कोनी कह, ठीक सै, तेरी बेबे ने समझा दिए। या तो समझाए राखी सै। न्यू मत ना सोचिए, मेरा भाई चला गया तो ये तुम कुछ भी करोगे, फिर बुला लूंगी, घणी दूर ना मेरा भाई। ना रेखा, देख, मैं किसे ने किमे कोनी कहंदा, घर बसाणा है आपां दोनुआं ने। अर मैं तन्ने कहूँ, जितनी भी छोटी मोटी बात हो ना रेखा, तू घरां बताओगी, तन्ने फील होई इसी तेरी माँ ने होंगी, तेरा भाई ने होंगी, उतनी ए बड्डी बात बणती जांगी यार। नू काम ना चल्या करे जिस तरह तू चलाण की सोच रही है। अच्छा, तू नू कहणा चाहवै है, तू भी ना सुणे मेरी, अर मैं म्हारे घरां भी ना बताऊं, घुट घुट के मर जाऊं। ना रेखा, मैं या बात जमा भी नहीं कहंदा। मैं तन्ने कहूँ हूँ, मैं तेरी सारी बात सुण्या करूँगा, जो तू कहे यो मान भी लिया करूँगा। बस एक बात तू मेरी भी मान ले, यो फोन है ना, यो राखणा छोड़ दे यार। मेरे फोन कान लखाण की जरूरत ना सै, फोन तो रखूंगी अर तू सुण लेगा मेरी बात तो अच्छी ए बात है। तेरा बाबू जुकर तेरी माँ की मेर लेवै है ना, न्यू मेरी मेर लिया कर, मन्ने म्हारे घरां बताणी ए ना पड़े। तेरी मेर लेऊँ यार मैं। कित लेवै है मेरी मेर? मेरी मेर लेवै तो इतनी बड़ी बड़ी बात होवे कोन्या। तेरी माँ मेरे ती सारी हाण उलाहणे देवै है, अच्छे घर की है, न्यू है, किमे ल्याई कोन्या, फलाणा करया है, अर तू सुण ले चुपाक देसी ना, कानां पर कतार दे। ठीक सै, आगे तै ना जो तू कहेगी, मैं तेरी बात मानूंगा। हाँ ठीक सै, मानेगा तो अच्छी ए बात सै, अपणी लुगाई की तो मानणी भी चाहिए। हाँ तो जाऊँ मैं उल्टा। जा। देख लिया माँ? सुण लिया बेटी मन्ने। मैं न्यू कहूँ, अक इन्ने आगे धर के लिया कर। आगे धर के ले हूँ। छोड़ दे फोन राखणा। हाँ। तेरे पीसे का ल्या राख्या है। हाँ। दिया था तन्ने ल्या के, अपने घर से ल्या रही हूँ। तो देख ले ने फेर, देख ले किसी किसी बात का उल्टी छकाण लग गया था। अर बेरा है, मेरे भाई के जाए पाछे है ना, मेरी सासू ने चाह तो बणाई सै, अर बोली भी कोन्या घणी सी। जै तू दुखी करेगी तो फेर घाल दूंगा तेरे भाई ने। अर मैं भी आ जाऊं बेटी, ओटण की जरूरत नहीं है तन्ने, ठीक सै? ना न्यू तो मन्ने कह दी, माँ, फालतू ना हूँ घर तै, लाडो कोडो एक सूं, ठीक सै? म्हारे घर के मखा समार देंगे तमने, कदे न्यू मानते हो। सही बात है, हम बेटी गरीब बेशक हाँ, अगले की तली तपड़ी ठुआ दूंगी अपनी आप आगे ताम। इस बात का किन्ने बेरा सै, पर तन्ने चिंता करने की कती जरूरत नहीं है, छोटी बात होगी ना, मैं जब्बे बता दूंगी तेरा आगे। ठीक है बेटी, मन्ने भी सोच रही रह है, मखा कदे परेशान राखते हो मेरी बेटी ने। उस दिन तेरा फोन नहीं आंदा ना, साची मन्ने सारा दिन भूख भी कोन्या लागदी रेखा। ना माँ, तू चिंता ना करे, मैं सारी डिटेल बताऊंगी तेरा आगे। चल ठीक सै, धर दे। तू अपनी माँ का खोस ले ना फोन, वा भी तो रखै है, वा क्यूकर अपने घर बात? माँ की तो मेर ले सै मेर। हाँ, बेरा है मन्ने। चल ठीक सै। सारे कुणबा ने आगे धर के लिया कर, जिब बसण देंगे तो नहीं है। चल ठीक सै तो माँ, तू कहोगी मैं न्यूए चालूंगी, धर दे फोन ने, किमे खा लूं, भूख लाग रही सै। ठीक है बेटा, रोटी खा ले और मन्ने बता दिया कर जो भी बात होवे। अच्छा माँ, राम राम। राम राम बेटी। संजय भी किम्मे काम करके राजी नहीं, उस ती न्यू कही थी ना दुआ गन और तेल ला दिए, यू भी काम मन्ने करणा पड़ रहा है। ओहो, या पाटड़ी भी आड़े धरी है। सुणै के? हाँ। तेरे ती मन्ने उस दिन न्यू कही थी, या पाटड़ी भीतर धर दिए, जरा दी ना आड़े। पाटड़ी तो धर आई थी मैं। फिर या कित तै आगी? फिर लोह का डंडा बोला रे, मन्ने के बेरा इसने पाटड़ी कहवै है तू। तेरे में दिमाग नहीं, मन्ने न्यू कही थी, वा ट्रैक्टर आली पाटड़ी धर आ, और कौन सी पाटड़ी धर के आई तू फिर? मैं तो वा चूल्हा आली धर आई थी, ये मन्ने सोची उसने कहवै है कि वा खराब हो जाएगी, मन्ने के बेरा। आए, तू ना कर सके एक आधा काम है? मन्ने ना बेरा थी बाबू। तन्ने ना बेरा रहो है, क्या करी? बाबू। हाँ सजन। हाँ। बेटा, इस बुढ़िया ने छोरा बता दा ने, वो ठीक सै, इस बात ने आगे बढ़ा लियो। और के, ठीक कहो है बाबू, दो तो छोरी हैं अगले के, और भगवान ने चाहा तो छोरा इसका हो जाएगा, कमी है नहीं क्याहें की भी। बाबू रहण दे, मन्ने ना करवाणा ब्याह बू। हाँ, तन्ने ना करवाणा ब्याह, याड़े देवी धोक लिया तेरी, धी बेटी किसे की घरां रहंदी देखी है के? और बाबू कहे जागी या, थम बात पक्की कर ल्यो। ना बेटी। बात पक्की करो हो। डट जा बाबू, बढ़िया मुहूर्त देख के न और अपना रिश्ता कर दें इसका, और के है? और रिश्ता, उस छोरे की बात कर रहे होगे ना तुम? ओ बाबू, तेरे तै तो बड्डा लागे है, और उसके दो छोरी हैं, एक तो 10वीं में पढ़े है, एक 7वीं में, फोड़ने कोन्या छोरी के। फिर 16 साल का मिलेगा के इसने? विधवा है या एक। फिर विधवा है तो एक बात बता भाभी, इसके हाथ में है के? फिर ना हाथ में तो अगले दायरे ही पूछ ले हैं। 100 का जोड़ियो है, उस आदमी के लिए अपनी बेबे का रिश्ता हम करां कोन्या। और इसने घरां राख ल्यां बे। बेटा, सारी उम्र आड़े बैठा रहा। रिश्ता तो करना पड़ेगा, और आड़े क्यूकर बिठावां इस में? बाबू, क्यों बावला हो रहा है तू? यार, मेरी भाभी तो मेंटल सै, इसकी गेल्या तू और हो रहा है। अरे फिर हमने तो शर्म हो रहा है यार, समाज के कहेगा? तो समाज के चक्कर में छोरी कुएं में ना धकाई जा। रे संजय, कुएं में की धकावां हां, न्यू मान न म्हारी बेबे उठ ल्यूं ने, ठीक है, मनहूस बतावे है कई जगह जिकरे सुणू, अब थारी बेबे तो मनहूस है, जांदे अगले ने खागी। दुनिया का तो काम हो है भोंकण का, और तन्ने बोझ होगी क्या छोरी? बोझ ना है, टाइम सर हाथ पीले हो जाए ना तो इसतै बड़ी बात ना होया करे। हाँ तो टाइम आओगा ना जब सब काम अपने आप हो जाएगा। भाभी तू तेरा स्वार्थ लागे मन्ने किमे। मेरा स्वार्थ किमे ना है, मन्ने के किमे लेणा है इस पे? ना लेणा ना, जित इसके संजोग होंगे, उड़े ब्याही जागी। बेटा संजय, ब्याहणा तू भी है, इतने आड़े घरां बैठी रहेगी ना, तो तेरे पे बहुत घणा असर पड़ेगा बेटा। मन्ने इबे किते ना परथे की जरूरत है, सुथरा घर बार देख के हाथ पीले कर देंगे छोरी के, पर इस जगह अब कोन करां। माँ, ये छोटी मोटी कहा सुणी हर घर में होती रहे हैं ना, तीसरे दिन झोला ठा के छोरी के जाया करो। उनका तो रोज का काम हो रहा है, के बेरा हो सके उनने खुली गैस छोड़ दी हो, अक रेखा जल के मर जाएगी। किसी बौली बात करण लाग रही है माँ, ऐसा कुछ करेंगे तो सारा कुणबा जेल में पानी पीटेगा उनका। वे लोग कहण लाग रहे रेखा की गलती थी, रेखा ने खुली छोड़ दी वा गैस। वे अपनी गलती थोड़ी मानेंगे, वे मेरी बेटी की मानेंगे। न्यू बता, मरे पाछे के फुफकार है बेटी, मैं कित तै ल्याऊंगी अपनी बेटी ने? चल माँ। के चल तू भी? मैं न्यू कहूं बोल बाली रह जा, कोड बड़ी बात हो जा, तन्ने बेरा सै के? हाँ, तो बड़ी बात तो उनके घर के गेले भी हो सके थी ना, जे रेखा की गलती है तो। रेखा की तो गलती सै कोनी, किसने कही तेरे ती रेखा की गलती सै? अपने सीत ने खाटा कोन बताया करे। तू के चाहवे है? मन्ने बात करे बेटे, गोला सौ की सौ। मैं क्यों बात करूंगी? बौली बात करण लाग रहे आप। तू फिर तू क्यों भरा, क्यों भरा है तू? रेखा की कोनी भर दी? तो आप नू बताओ, 10 बार उनके घरां जा लिए, एक बार भी नू कोनी कही तमने, अक म्हारी भी बाहण की गलती हो सके है, 10 बार वही गलत है। अरे बेशरम सै, 10 बार जा लिए तो भी कोनी मान रहे वा गलती न गलती। अरे रेखा की तो गलती सै कोनी। म्हारी की गलती हो तो हम मानां, जी म्हारी की सै कोनी, अरे इबका तो भाई ले आवांगे, छोड़ां कोनी। ले आके क्या करेगी? किसी बात कह रही ना, मेरी छोरी बावली है, अक गैस पर छालणा धर के उसमें आग लागी, वा खुद मरेगी, हैं? इतने बड़े बड़े आरओ प्लांट लाग रहे हुए हैं, और तू न्यू कह ल्याणी कोन्या। माँ, उनका रोणा भी ठीक सै, गलत ना रोंते वे। एक बात बता, उनका के कहणा है, अक रेखा ने चाह बणाई, छालणा गैस के ऊपर छोड़ दिया, चालदी गैस छोड़ दी, उस छालणा में आग लाग के ना, और गैस की नाली ती आग लाग ली थी। जब आग सिलेंडर ती पहुंच जावे ना, सिलेंडर भी पाट जावे और सिलेंडर की गेले सारे घर के जल के भस्म हो जावे। तू के चाहवे है? उनकी क्यों हमरा भरा है? अक मेरी बेटी झूठ बोल रहा है, हैं? माँ। इसे आरोप तले हम भी कह सकां हां, हैं? अक इसकी सासू ने करे यू काम, तू धोरै थी। इस लुगाई ने उस घर की सारी बातां बेरा रहे है, या बात तो करे सै किसे न किसे गेल है। मैं किसे से बात कोन कर दी। तन्ने के बेरा लाग चल ठीक सै, छोड़ ना, मैं रेखा की हमरा भर दी, ना मैं उनकी भर दी, ना रेखा के किमे होया, ना उनके किमे होया, दोनों ठीक सैं ना, तो बात ने खत्म करो ना। छोरी का घर क्यों उजाड़े हो आड़ै ल्या के ने? चल रे भाई, इसके गेल्या बणी कोन्या, रेखा की सासू की ढाल करूं तो बेरा लाग जाए। चल के बेटा। बेरा लाग जाए माँ? छोटी छोटी बातां की राड़ बणा द्यो तम तो, बसण कोन द्यो का? ले हर तीसरे दिन पूंजड़ा ठा के न जावे छोरी के। इसका दिमाग चाल रहा है माँ, तम खुद संभाल लिया करो सामान ने। ये बता, सारे इकट्ठे होके आण लाग रहे हैं। आग लावेगी, सारा ढूंढ में बळ जाइए गेल्या। हैं? न्यू बता दे, कोई काम ढंग का करेगी कि ना करेगी? तो मैं तन्ने कहूँ माँ, ये आग बुझा दी थी, बात खत्म होगी थी। क्या तो खत्म होगी थी भाई? फिर आग ले हमने डाटोगे ना डाटो इबे, हाँ भाई। इतनी बार होगी भोगत्या ने। ये देख ले, कोई गलत है यार। हाँ, गलती ना, गलती कोन्या मानना। जब मेरी गलती है कोन्या तो मैं मान क्यूकर ल्यूं? और तेरा माँ का लोग गैस बाळा था। म्हारे घर के पहुंचने की कोई जरूरत नहीं सै। आंगली दिखा के बात ना करे, तोड़ के गुद्दी में ला दूंगी मेरी सुसरी का। रेखा। हाँ, तो ला तू। समझ गई? क्या कर देगी? हाँ, एक चोरी सीना जोरी। मेरी कोई गलती है कोन्या। अरे मैं न्यू कही थी ना, मैं बात करूँ माँ बाबू ते, तू ना ये लिकड़ के ने। के बात करण लाग रहा तू? ए, मेरे बारे में इतनी सुधी कहण लाग रहे तो फिर ना बोल्या करो बेटी। सर पर चढ़े पाओगे इसका। हाँ, हमने तो रेल चढ़ा दी इसके सिर पे। थारी कसर रह रही है। भाई, ढूंढ रहे। हैं, ढूंढ मार। चीज ढूंढ उजाड़ेगी तू, बसण कोन दे एक तर लागता है। तै न्यू घर का नाश कोनी करवाया जा, ढूंढ में आग कोनी लगवाई जा। थारा 14 बजे करे, तो आड़ै रह लेगी, ना तो बेशक अपनी ने ले जाओ। असली बात तो या सै, तेरे मन में लालच आ रहा है, बेईमान आ रहा सै। तू न्यू माने इसने तार द्यूं अर अपना दोबारा ब्याह ल्यूं। कोर्ट में घिसड़ा देंगे मौसी, याद राख लिए। अरे तो जा ना, घिसड़ा दिए कोर्ट में। भी आदमी ए जा सै, जानवर कोन जांदे। मैं न्यू कहूं मौसा, इसा काठ में पां दुआ दूंगा, सारा कुणबा कोर्टां में चक्कर काट काट मर जाएगा है ले। अरे इस तामी सिर पर चढ़न लाग रहे हो, हम तो बसाण की बात करां हां। बसाण की कड़ै करो हो, कहण लाग रही, ले जाओ अपनी ने, ले जावांगे हम तो। भाई, इनके समझ में ना आवे, परियां बरगी बेटी थी मेरी, सुखा के झोड़ा कर दिया। सारा कुणबा कुत्त्यां की ढाल पाछा लाग्या रहा मेरी बेटी के। तेरी परियां बरगी छोरी है ना, तो अपनी छोरी ने संदूक में रखा है, म्हारै भेजण की के जरूरत थी? और रही बात सुखाण की, हर्या न्यू सुखाएगी तो सुखाएगी, ना तो घी दूध सब क्यां की मौज सै, और गचड़ गचड़ खावै, चोरी तो खावै या। तू रोटी बेटी तळै उतरण कोन दे, कित के घी दूध खुआओगी? न्यू कर बेटी, तू चाल, आड़ै तेरा बसेबा कोन्या। हाँ तो ले जा, जा ले जा। कड़े तेरे बेटा का अर मेरी बेटी का कड़े मुकाबला था? हाय। क्यूकर आंख मिच गई म्हारी तो। ये तो मैं कद कहूँ सूं मुकाबला सै। इसी कुतिया का और इसे शेर के के मुकाबला? मैं इनको फालतू नहीं बोलते ही मौसी, शक्ल देखी इसकी। पाक्या पड़्या जमा लीला। ये तो थोड़ा नौकरी का लोभ में डूब गया मैं, नी कड़ा मुकाबला था इसका अर इसका। तै डूबे के ना डूबे, किते तै डूबे, ईब अपणी नै तिरा लियो। मैं तन्नै कहूँ सूं, किसा अंग्रेज गेला ब्याह कर दियो, मेरी सुसरी किते डट जा तै यार, ले जाओ इसनै आड़े तै। बस चुप हो जा मौसी, तेरी अच्छी भूंडी काली सै। बस इब चुप तू भी हो जा रही सै, घणी देर का सुणन लाग रहा हूँ मैं थारी। एक बार भी थमने आके नै दोनों की बात सुणी है? तम तो अपणी अपणी के लाग रहे हो रागड़ गाण नै। बसाण वाले लखण कोन्या थारे। जाण दे बेटा, जाण दे, ले जाओ अपणी नै। कोई बात कोनी। बेटा, या हर्या लुगाई है, या बसण कोनी दे छोरी नै। चल बेटी। कोनी बसण अरे ले जाओ, ले जाओ। तेरे भी नौकरी का घमंड हो रहा है ना, कोर्ट में मिलांगे, तार दूंगा तेरा नशा नौकरी का। मिल लिए, मिल लिए, कोर्ट में मिल लिए, किता और लेह लद्दाख बुलांदा हो, उड़ै आ जावां, हैं? और रही बात नौकरी की, जा इसी नौकरी पर थू, मेरा छोरा खेत में कमा खा लेगा, पर इस तै ढांडी तै गैला छूट जाएगा हमारा। ले जा। ये आरोप लगावेंगे माँ, लेण ना देण ना किमे था नहीं, ये लगावेंगे दहेज का कर दिया और ये कर दिया। अब कोई बात कोनी। अरे, छोरी की गेल्या घर भी भरेंगे, चिंता ना करे। और तो है, के कहोगे? के लेके जाओगे बे? मन्ने भी गेल्या ले चलोगे? फालतू बोलण लाग रहा है बेटी। जा। ले जा मन्ने भी, मन्ने भी ले चलो। हैं? डांड तू तो आड़े ना। ए, मैंने को ले चाल। ले चल, हाँ, कोई बात कोनी, चल। हट, हट। छोड़ दे गाने को। चल। मेरा हट। धक्के ना मारा। हट, हट। ब्याह रखी थी। मैंने को मेरे घर में है। चली जाइए। बस, बस माँ, बस। माँ, रुक जा। आज तो डाल बेरा माँ इनका। ये पीसे लेके अंदर समय वो करेंगे फैसला। भाई, हम तो रुपये देण नै तैयार हाँ। पर इस रांड गेल्या ना, इस रांड गेल्या पार नहीं बसाणी। बस, सीधी सी बात सै। ये पार बसाणी है आदमी सै। ये छोटी छोटी बात है, माँ, खाम छोटी बात ही रही है, हैं? क्यूकर दंगाला थे वा, के गए हैं? अरे बे मली में खींच जावा, क्यों भाई? कर्जा ले रहा क्या उन पर हमने? असल में तो मैं सारी बात उड़े गाया कर दी, मन नाट्या था इनमा धर दे फोन ने। घर का भेदी लंका ढावे, उसने ढाए दिया ना, इब उनका आगा, म्हारा पाछा। अरे आग भी नहीं चलण देना जितनी चल है। हाँ, तो आग भी नहीं लागी पाओगे, लगा के अंदर अपना घाल के चाल पड़ी। हाँ। माँ फोन कान के लगा के हांडा है। अरे तू पाओगे, आड़ में गैस कितने कोनी मिला है। चिंता ना करे। हाँ। कोर्ट कचहरियां में भी आदमी जा है, संभाल लेंगे। ये भी ढीली हो गई थी। सजने। आ जाओ भाई संजय बाबू। हाँ, देख्या है बेटा, वो छोरा तो। अच्छा, किसा बढ़िया है? बढ़िया, एक नंबर का छोरा, हम तो पास करया है उसने। हमने तो कोई कमी लागी कोन्या, ठीक सै, छह एक महीने तलाक ना होए हैं। अरे भाई, न्यू मान ले तू, ठीक काम धंधा है, अर छोरी राज करेगी। थाम पास करया तो फिर के है? उन छोरा वो भी कम ना था, जो तेरी भाभी बतावे थी। अरे माणसां का धन हो है, बढ़िया माणस है। अच्छा, फिर हाँ। सही है अभी तो, फिर तो इब अपना करके नर कढवाओ मुहूर्त रे। हाँ, तगाजे दे देंगे गेड़ा में। और के? चल, ढील, ढील क्या की? मेरी भाभी पे। हाँ। अड़े के करा था? बया का खला की दिया बांधी है। अच्छा। आ जाओ भी तो करने। ठीक सै, और के, इब तो तैयारी पे लाग जाओ। हाँ। बात पक्की हो ली। हरीश बेटा, रेखा का ध्यान राखिए बेटा। मेरे मरे पाछे मेरी बेटी का कोई कोना। रीना बेटी। माँ, इसी क्या थी बोलण लाग रही है? ठीक हो जाएगी तू। अरे माँ, कोई बात कोनी। न्यू कहें, काले पीलिए का तने वो कुरुक्षेत्र में भी झाड़ा लगावे हैं, उड़े ले चलेंगे, हो जाएगा आराम तेरे। तू इसी बात क्यों कर रही है? हाँ माँ, सही कहे भाभी। गोली दवाई। माँ। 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 बस न्यू ना करे, न्यू ना करे, देख। अपनी जान में हमने कोई कसर तो छोड़ी कोना रेखा। कितनी जगह डॉक्टर की दवाई दिवा ली, कितने अस्पतालां में घुमा ली, इतने सांस ले रही थी। हैं? बस चुप हो जा। काका ने बता दो, माँ पूरी हो गई। ले करूँ फोन मैं। सुखा आई? हाँ, सुखा आई भाभी। ले बाल्टी तो मन्ने दे दे। अरे यो टब ठा ले, ठा ले, देखे के है। अरे गितवाड़ में जा, गोस्सा का भर ल्या और ऊपर ती भर ल्याइए। ठीक सै, रोज रोज चक्कर कोनी काटे जावें गितवाड़ के। आज मौसम भी और ढाल का हो रहा है, राम बरस गया ना तो दिक्कत बन जाएगी। जा। भाभी, कम तै कम न्यू तो देख ले, मेरी माँ वर्गी तो इब न्यू करेगी मेरी गेल्या। माँ मरगी का के मतलब है? काम तो करना पड़ेगा बेबे। न्यू तो आड़े बैठ कर तेरा खाण लाग रह्या मैं, तेरा भोभा भरण लाग रह्या मैं। न्यू न्याम स्याम। फिर न्यू थोड़ी ना काम होया करे। सुना के, वो बर्गर खा ले, सीळे हो जाएंगे फिर। वे तो मैं खा लूंगी, देख ना जबान लड़ान लगी। जुबान लड़ान की कौन सी बात होगी? तड़क्या की काम लाग रही हूँ, सुत्ती भी नहीं ठाई मन्ने तू। ये तो फिर काम तै के झड़गी, कर ले काम तो। एक बात बता, रुक एक मिनट। तू मन्ने सुत्ती ठाण आली कौन है? आज ते तेरी माँ रांड का ब्योंत कोनी होया था, तेरे भाई का ब्योंत कोनी कि मन्ने सुत्ती ना ठा दे। तू कौन सा खेत की मूली है? छो में ना हो तो कोई बात कोनी, कोन ठावां सुत्ती, जा कर ले काम रेखा, जा। अरे कम तै कम तू तो देख ले, के कहण लाग रहा है। देखण लाग रहा है वो, ठीक सै, तन्ने अड़े बैठा के ना भोभा भरण लाग रहा है ना, यो ही लेंदा होगा कमा के, हैं? देखिए ना, बात मारै है धड़ी धड़ी की। भाभी, जब मन्ने न्यू ए ओटणी है ना, तो मैं अपनी सासू की ए सुण लूंगी। अर मैं कोन्या रहूं आड़े, मैं तो अपणे सासरे जाऊंगी, उनके पायां पड़ के माफी मांग लूंगी। उड़े काम करूंगी, बड़ाई तो करेंगे, आड़े के गुण शान सै। अच्छा, इब तन्ने गुण शान की वा होगी। दो पड़े रह, जा फेर बाट क्यां की देखे है? अर चाहे उड़ै रह, चाहे आड़ै रह, काम तो करणा ही पड़ेगा। देखिए ना, काम तै टलती भाज कै आ री थी के आड़े? असल में वा तेरी माँ मरगी। कंदी कंदी मैं तन्ने समझांदी समझांदी दुखी हो ली। छोटी मोटी कहा सुणी हो जाया करे, हो जाया करे। मेरे सर पे बिठाई है ल्या के ना या ओड बड़ी बला। ठीक कह दी स्याणी, तू मेरे भी समझ में आ गई। सारी गलती इसे की थी। जा काम करे जा ना, ठीक ठाक रह, तो क्यां नै ल्याणी थी? ये बेरा लग गया सा, काम में ना बनता इस पे। सौ का जोड़ यो है, इस घर में रहेगी तो काम तो करना पड़ेगा। देख, ठीक सै, ठाली बैठी नै टूक मैं ना दूं। जा, धक्के खा के आड़े आओगी। एक ये ना देखो, कमरोड़ में लिकड़ के गई है, छाबड़ा तो ठा ले जा। आ जा तू। कौन है नया? मुकेश, वो मैं गलती रियलाइज करण आई हूँ। मन्ने फील करया, मन्ने बहुत बुरा करया थारी गेला। अरे मेरे बढ़िया ढाल समझ में आ रही है, दोबारा ब्याह करना चाहूँ मैं तेरी गेला। अर सुथरा ढाल रहा करूँगी, इब शिकायत का मौका कोनी देऊँ। कौन है बेटा? बेरा कोनी माँ, कौन है। फिर ना बेरा तो गेट बंद कर बेटा। चल बेटी, ये बेरा कौन कौन आ जा है, जिसने जानते ना पहचानते ना। अलग तो मांगणिये खाणिया का भी ओड़ कोन्या, किम्मे हो कोडा हो पर मांगण आ जा है।